अरे राम भरोस, अरे सुन तो। का बात हे? अरे ते काय बूता करत हस, बंद तो कर। अरे भैया, मोर धंधा पानी के बेरा म तैं अइसना कहाँ हे? अरे दादा, दू कौड़ी के धंधा पानी करत हस, अउ मोला देख, आय, मैं कतिक लखपति अरबपति बन गे हंव, तोर ऊपर मोला बहुत रहम आत हे यार। ते का ये नानचुन साले ला 1 रुपया 2 रुपया वाले ते काम करथस? मोर बात ला सुन, एक ठन मैं आइडिया लेके आए हंव। ये ले जा, जा मंगई च लेबे, आय। अइसे बात? हाँ, एला पहिन के जाबे अउ एक साल बाद में मैं आथों तहन फैक्ट्री डालबो, तहन दोनों के दोनों लखपति करोड़पति बन जाबो गा। ये बात हे ना? हाँ, हाँ, उसमें अच्छा है, ठीक है। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ए भाई, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। हाँ। अरे, बहुत दूर से आत हंव भैया, ये कोन गाँव हे गा? ये ह अमोरा हे। अमोरा हे। अउ ए मेर मुखिया के घर कोन मेर हे रे भाई? ये तो सीधा यही रास्ता में जा, आगू मिल जाही। मिल जाही ना? हाँ। हाँ, ठीक हे भैया, निकल, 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 निकल। हरि ओम, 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 हरि ओम। अरे, कइसे कथे ला राक्षस हे लइका मन। अरे, अरे, नहीं करे रे। अरे, अरे, मारी हम, तो जान डारी हम। हाँ, हो जाही ना यार, धान मंडी के काम ला जल्दी निपटा भई तैं ह। पूरा किसान परेशान हे, टोकन नइ कटत हे, कहत हे, हाँ, सर्वर डाउन हे, ये कइसे होही? Oh no! जल्दी उसरा, जल्दी, मैं नहीं सुन सकूँ कुछ भी, तैं उसरा। हाव, हाव, हाँ ले ठीक, मैं फिर पहुँचत हँव, नहीं कुछ होही त बताबे। हाव। त लिखइया आ रहे तेन मन लिखिन। हाँ। आ हमला ना दार देइन, ना चाउर बेटा, सबला किरपाल देइन, दार, चाउर, सकली चीज देइन। कुछ नहीं दे दाई तोला दाई। मोला नहीं देइन कुछ बेटा, 1 रुपया मैं नहीं जान। हाँ। तोहर जो हानि होए हे, हाँ। है ना? हाँ। ओला दिलवाहूँ दाई, ठीक? ले जा तैं, हाँ? हाँ। तैं चिंता मत कर, मैं कुछ करहूँ तोर। हाँ। के कतका समस्या हे गाँव मा? हाँ? हाँ। भारी समस्या हे वो। देख तो बबा आत होय का, बुलाओ ला, जा ला। बबा, ले बइठ जा, तैं कति ओती खड़े हस गा, आ ना बइठ गा। हाँ बबा, वो सुनत हे बेचारा। ले, ले, बइठ। बइठ। का समस्या हे तोर, बता सरपंच साहब ला। हाँ, हाँ। हल करबो गा मिलजुल के गा। कइसे आना होइस गा? अरे मोर लइकने मन के इलाज नहीं होय गा, जर बुखार में डॉक्टर नदिया पार हन, जर बुखार परथे डॉक्टरो नहीं आवय। अइसे? ता। अरे सामुदायिक केंद्र बने हे गा, सामुदायिक में भेजवा। फ्री में इलाज। हाँ। हाँ, छोटे मोटे हे ना, फ्री में, बड़े होगे ना, तो मोर लंग गाड़ी हे, मैं लेके जाए करहूँ। ठीक, शिकायत कोखरो भी हे ना, तो मोला बताए कर, आपस में ना मत चिल्लाए करा, सरपंच के अउ गाँव के बेइज्जती होथे। ठीक। हाँ। ए, कोन महाराज जी ले आए हस? अरे रे, नहीं लगे, नहीं लगे। अरे आप मन हवर हमर से बड़े हव। इतना गरीब आदमी हो साहब। आपका पाँव लगी बाबा। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। मैं हा कहत रहे हव, ब्राह्मण जात पाँव परत हे, अच्छा नहीं लगे, हमला आशीर्वाद देवा, हमन पाँव परबो आप मन के। इतना गरीब हूँ मैं, हाँ मालिक, का करबे? पूजा प्रतिष्ठा करे मोला नहीं दे। कोन मन नहीं देवय? अरे ईसाई मन हा। हाँ। सब मोर मंदिर के तहस नहस कर दी, पूजा उजा कुछ करे नहीं। अरे ईसाई नो हे, वो जलनखोर होही ओ मन, कइसे यार, बेदखली करे बर करे हे। मालिक, मैं बहुत तकलीफ में हूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। त कहाँ तोर ठौर ठिकाना कहाँ हे? अब कोनो मेर छाँव में रही जहाँ मालिक, का करी हम? अइसे? हाँ। तो एको हाथ अइसे दे देता ना। हाँ। का चीज? जमीन दे देता तो मंदिर बना के हरि ओम, हरि ओम करके जप। दे दे यार महाराज। नहीं, हाँ, दे व्यवस्था। मोर घर में दे देना, नहीं दे। कइसे कर यार, एक कमरा के मोर घर हे। सुन तो लन, सुन तो लन, कइसे टाइप मंदिर बनाबे? पूजा करे बर मोर बहुत पुजारी हम यहाँ। अच्छा। पुजारी आदमी हे, दे देथन भाई। बहुत पुजारी आदमी हे, मार पीट के मोला भगवा दी। होथे आजकल, जाना नहीं तुमन। कोई ला नहीं जाना हे। अरे तैं मोर नहीं दे मालिक, तो मोर बर जा तो चाकू लाबे भैया, मैं तो दे लंग ला काट दे हूँ गा, तबे के कारण नहीं बनन, हमन दोस्त नहीं लन। अरे आज के जमाना में समझ गा। अरे चुप तो यार, तें हा दिमाग लगा के नहीं। कहाँ, भाई, दे देथन यार। सुन एती, मैं बतात हूँ। हाँ। ओ मेर मेला भराथे। हाँ। मंदिर तो बनवाथे, कोई गलत चीज हे का? नो हे। हाँ, त कोनो कोनो बात ल मत काटे कर तैं। जाबे नहीं मंदिर? हाँ। जाबे नहीं? हाँ। सबे जाबो, हम भी जाबो। हाँ, ले ठीक, तोला हमन देथन, मंदिर बना, हमन मदद भी करबो, मैं लेबर उबर सब भेज देहूँ। ठीक मालिक। हाँ, हफ्ता दिन में बन जाही तोर मंदिर। हाँ। नेक काम करे में हिचक नहीं होना चाहिए, समझ गए? लेवन बनावा गा, करा गा। मंदिर बनाय ल कहाथे, तैं हा घबराथस। इतना कन तीखा मिर्चा बनाए दे, ये रे, इतना मिर्चा डाल दे। जान रहे ना? तोला रहना हे त एक कोंटा कोना में रह जाबे। हाँ। ये पेड़ तरी ये बढ़िया जगह, हाँ। साफ सफाई कर ले, हाँ। वही में रह जाबे। ठीक। ठीक? ठीक है। ठीक, अब मैं जात हूँ। हाँ। अब बीच बीच में मैं, हाँ, हाँ। अउ देखे दाखे ला आहूँ। हाँ। हाँ, बस। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। तें हा सरपंच कर जाबे, हाँ। सरपंच कर जाबे अउ सरपंच ला किबे, "दादा, मैं गरीब आदमी हों गा, मोर घर दुआर नहीं है, आय, पैसा कौड़ी नहीं है," ऐसे करके बोलबे, "नानचुन मोला कोई कर जमीन जायदाद दे दे," सरपंच ला किबे, "मंदिर बनाहूँ अउ उही में मैं सेवा जतन करहूँ," कहिके धीर लगा के ओला लुलहार लुलहार के फुसका फुसका किबे, तहन तोला जगह दे दिही, तहन धीरे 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 बड़े जन जगह छेक लेबे, है ना? अब बड़े जन जगह छेक लेबे ना, अरे, तहन धीर लगा के ओला डिसमिल डिसमिल हिसाब में तें बेचत जाबे, तहन लखपति करोड़पति आदमी हो जाबे। अउ रहा सवाल, एक साल बाद में मैं आहूँ, अउ एक साल बाद आहूँ ना, तो बड़े जन फार्म फैक्ट्री खोलहूँ, अउ महूँ तहन लखपति आदमी बन जाहूँ। त तें ऐसे कर, सरपंच कर जा, अउ ये दे मंदिर बनाहूँ कहिके कपड़ा लत्ता ल पहिर लेबे, पंडित असन दिखबे, तहन तोला जगह दे दिही वो। सरपंच, हाँ। वो महाराज ला जेन हमन जमीन देवा रहे हन, हाँ, हाँ। है ना? हाँ। अब वो कहाँ तक के अपन काम करे हे, मंदिर वंदिर बनाहूँ कहे रहिस हे? बन गे, मोला बताइस हे, बन गे। बताइस हे? हाँ, हाँ। तो देख के आए हन फिर कइसना हे मंदिर वंदिर, हाँ, हाँ। है ना? ठीक, ठीक, वही डहर आत हन। अरे, पहुँच गे, अरे। प्रणाम महाराज। राम, राम। साहेब। अउ बतावा। सब ठीके हे महाराज। हाँ। लेकिन एक ठन बात ह गड़बड़ हो गे। का बात गड़बड़ हो गे? का बात? बता तो। मंदिर तो बन गे सरपंच साहेब। हाँ। लेकिन मोर लोग लइका आए हे, तो थोरकन रुक, रुक, रुक। लोग लइका, तैं त अकेला हों कहत रहे का? नहीं, लोग लइका हेवय सरपंच साहेब। मोर लग तो कहे हे महाराज अकेला हों कहिके। तो अब लोग लइका मन हवय, तब अब कइसे कहूँ रे भाई? चल, कब के आगे हे? अरे, अभी ये दे 2 महीना अकन होइस हे भाई। हाँ। कितना व्यवस्था, पेड़ के नीचे म सुते रथे साहेब। मैं हा थोरकन दू हाथ म भांटा पताल लगाए हों। ऐसे? चाउर तो सब कोई दे देथे साहब। हाँ। लेकिन ना, सब्जी नहीं दे, 40 रुपया, 50 रुपया किलो। अउ लोग लइका आए हे, का खाहूँ पीहूँ सरपंच साहेब? तो वही मेरा रुक तो, रुक तो। स्थिति, हाँ। सही बाढ़ गे ना सब्जी ह? बाढ़ गे, बाढ़ गे। स्थिति देखे तो हे, बहुत सब महंगा हो गे हे साहब। लगाए हव, हाँ। कहते हैं, हाँ, तो ठीक तो हे, लगाए हे, तेन का हो गे, तो ओमा का दिक्कत? अरे, गरुवा अउ बेंदरा ह ठिकाना लगावत हे, का गरुवा मनमाना गरुवा आथे, हाँ। ठिकाना नहीं। अब खुला के दिन हे, अब तो खुला घूमही तो ओला चर देथे साहब, तो का करी, मोर सब्जी नहीं चलत हे भाई। तो ओला थोरकन रूंध देतेव साहब, तो कहिता तो मैं रूंध देतेंव भाई थोरकन। ठीक हे, नहीं, दे देते कोई ला रूंधना उंधना नहीं देना है, पूरा जगह चपलात हे हमर तुंहर चक्कर में। अब वो अरे दिन के महाराज, महाराज जाते यार, दे देथन। मंदिर बना दे रहत होकन, अब मंदिर ह बन गे, वो जगह ला घेर लिही त चपल डरही। तो का हो गे, जरूरत के पूरा घेरही ना। ए बार के अब मत बढ़ाबे, थोरक जो गुजर बसर होत हे ना तोर, ओतका म कर ले, ओतके म संतुष्ट रहे। ज्यादा मत सोचबे ओखर बारे म, ठीक? काहे को मेर स्टेडियम बनही, ओही ला देखे आ रहे हन। हमन वही जमीन ला मुआयना कर रहे हन, स्टेडियम बनवाए के नाम से। हाँ। हाँ, ले ठीक, हमर डहर ले हवय, छेक ले थोरक, हाँ। लेकिन समय पड़े म छोड़ देबे। हाँ, हाँ। ठीक? हाँ, सरपंच साहब। हाँ। ठीक हे ना? ठीक हे, दे देथन ना। परेशान तुंहर मन के देख ना सरपंच साहब, वो दे, वो दे, चरे लगिस, वो दे, देख, देख सरपंच साहब का, जा, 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 जा। जेतका सब्जी हे तेन ला खा दिही तो मैं खोरवा हवा के नुकसान करे। खोरवा आदमी। अरे दौड़ ना गा, दौड़, दौड़। अरे यार, कइसे आदमी रखे भाई, तैं एकदम अड़हा टाइप के ला, कुछ समझ ही नहीं हे। होथे, होथे, ओहू गलत नहीं कहत हे, आजकल बेजा कब्जा देखा हिचकम बाढ़ जाथे। तो भैया महाराज जाते, कइसे विश्वास नहीं करते यार? ठीक, हाँ, हाँ। ले ठीक, ले, ले, कुछ कर जा। हाँ, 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 साहब। हाँ, बंदा, बंदा। अरे बाप रे। बंदा, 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 बंदा। अरे। भुइयां। का करत हस गा? हैं? करत तो हँव बाबू। अरे, अइसना थोड़े करे जाथे गा। त का? खोरवा लंगड़ा आदमी, हाँ। एला लेग जा रे बाबू, ओती बर कर दे रे, ले लेके चीरे हँव, खोरवा, कोई भेजबे का बोहाय बर गा? हैं? हाँ, मन ला। अरे, भुइयां, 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 हाँ। अइसना नहीं, अरे, छोड़ ना यार, ओला एकर में जतनना जरूरी हे ना भाई। तो ये हैं? मर जी का भुइयां करन देबे। भुइयां, भुइयां, हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। अरे, जब कहत हँव त समझ म नहीं आवत हे, टूरा के कहा मा। राजू भाई, राजू भाई। अरे दे यार मोबाइल ला, दे तो। भुइयां, भुइयां। अरे दे तो, दे तो, दे तो, दे तो। यार जल्दी करना, पूजा के टाइम हो गे यार हाँ, मोर। हाँ, हाँ, चल, हाँ, वो नेवता दे के आ तो जल्दी। हाँ, हाँ, हैं? हाँ। सबके करना हे पूजा वूजा, हाँ, हाँ, सब झन ला निमंत्रण दे के आ रे भाई। हाँ, हाँ, हैं? हाँ। चल बेटी, ओ लग, मंदिर लग ला थोड़ा बाहर देबे। हाँ। चल तो चल। जल्दी बहार ना दीदी, आ लाली। दादा, करत तो हँव। हो गे बेटी, हो गे, सब साफ सफाई। हो गे, हो गे। जल्दी, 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 अति बल मार, अब सब आही त फेर अब देखी। हो गे। हाँ, सुघर बढ़िया करे कर ना। हाँ। अलख निरंजन भव भय भंजन, जन मन रंजन दाता। शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि बजरंग बली की जय। हरि ओम, हर हर महादेव। हरि ओम। हरि ओम, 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 हरि ओम। का बात हे महाराज? का? ये का बात हे गा? ये दुए चार साल होए हे तोला आए। अउ का राज हे भाई? एतेक एतेक तैं जमीन अमीन ला छेंक डरे हवस। ये मेरा पूरा परिया रहिस हे मोर देखब म। अउ गा, जेन दिन परिया रहिस हे, तेन दिन रहिस हे रे भाई। हाँ, हाँ। हैं? अब सरपंच ह मोला दे देता हे, काबर दाल गलात हस रे भाई एमा? तब ए परिया, हमर गांव के परिया ला तैं कहाँ ले आए हस? कुछु बताबो नहीं करे, अपन पता सता ला गांव में कम से कम बैठक करके तो बताए रहते। त मोला सरपंच ह स्टाम्प म लिख देता, भाग तो ए लंग ले। ए तरक्की नो हे महाराज, ए सरासर बेजा कब्जा अरे हे। बेजा कब्जा नहीं करे हँव गा मैं, हाँ। जा। हैं? मैं निपट ले हँव अइसन अइसन आदमी ला। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे बेटा, का करत ह तुमन भाई? का हो गे गा? हैं? अरे दे, सुन तो, सुन तो, सुन तो। हाँ। तुमन एती ओती झन जाहा, बहुत जलन मरत हे हमर बर। हाँ, हाँ। जाने? हाँ। हमर इही मेर करना हे, हाँ। जीएसपी बलवाहूँ, हाँ। अउ पूरा एला बराबर करवाहूँ। ओ जो रुन्हान हे ना, हाँ। चार हाथों पार करिहा। हाँ, ओ रुन्हान ला चार हाथ। हाँ। अभी तुंहर अम्मा आही, तुंहर ममा मन आही, कोन मेर राखबो गा? अभी तो हाँ। दुए मंजिल घर बने हे, हाँ। तीसरइया मंजिल बनाबो। हाँ। हाँ, तीसरइया मंजिल बनही ना, ओ पार हे ना, हाँ। ओ पार ला अउ एक हरई ला अउ बढ़ा देहा। हाँ। अभी हाँ। 3 एकड़ होय, 5 एकड़ करना हे ना। हाँ। हैं? हाँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। वाह, क्या गजब के बनी। बाबू गा। बाबू। काय बेटी, काय बेटी? एनो चीज मांगू देबे, हाँ। तो देहे के लइक रही त देहा बेटी, हम नहीं देहे सकियो। दे दे, मैं नहीं जाना। मैं पढ़े जाता ना, मोला डिस्टर्ब होथे, मैं साइकिल में नहीं जाऊँ, मोला स्कूटी देवाते हैं, मैं नहीं जाना, हाँ। बेटी रहो ना, धीरा धर, सब होही, सब होही, धीरा। पापा। हाँ। मैं ना सरकारी जॉब में लगने वाला हूँ, मोला 4 लाख मांगत हे। ओह नो! त देवा देना लेना, तो ओखर बाद तो पैसे पैसा मोरस हो। कोनो मेरा जमीन ल बेचिहौं, बेच भान के मैं पैसा लेके आवत हूँ अउ सबके डिमांड पूरा करिहौं, ठीक? हाँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ए बन ह कतका हो गे हे, अतका कन घे म गोभी लगे हे। सब बेचिहौं त पैसे पैसा, लेकिन ये लइकन मन मोला बर्बाद कर दिच रे भाई। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। कइसे गा, कहे रहे हो तेन ह का हे गा? पैसा बर? हाँ, पैसा बर वो मैं कहे रहे हो तेन ह हाँ, भाई। कहे रहे गा, लेकिन अब कम म लेहूँ। मैं 15 लाख तोर मेर कहे रहे हो ना। हाँ। तो मोर 15 लाख ल देना रे भाई। अरे बेजा कब्जा हे वो हा। हाँ। छेके वाले। हाँ। बोला 15 लाख में थोरे लेहूँ मैं। होगा। त मैं ह, अब मोला सरपंच ह दे हे भाई। वो तो आबादी हे गा, मैं देहूँ त 8 लाख देहूँ, ज्यादा नहीं दे सकूँ। त अइसन अब झन गोठिया ना रे भाई। नहीं, ज्यादा मैं नहीं दे सकूँ। ले चल, तब ठीक हे रे भाई, अब ओतके ल दे रे भाई, अब कइसे करिहौं? अब परिया जमीन ते, अब चल हटा रे भाई। चल, मुकरबे मत। नहीं, मुकरंव नहीं मैं गा, मैं तो दिन दहाड़े बेचिहौं गा, मोला सरपंच ह दे हे गा। हाँ। मैं काबर मुकरिहौं रे भाई? हो ना, हो ना। हैं? हाँ। मुकरे वाले बातें नहीं हे मोर में। हाँ, ले ना, ठीक हे, स्टाम्प में लिखवाबे। हाँ, अब ये दे हस, कतका हे हा गा? ये हा 5 हे। हैं? 5। 5 लाख हे? हाँ। अच्छा, ठीक। चल, चल, जल्दी कर ना रामधुन। अरे करो ना भैया, काम महाराज आ तो है ना फिर। सियान सामरथ आदमी लगे। हाँ, हरिओम, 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 हरिओम। कइसे मिस्त्री? हाँ जी। ये चलत हे के काम ह, कइसे भाई? थोरो बहुत नहीं होय भाई। चलत रे भाई, ओती तो मोर घर ह जल्दी बनही, तभे तो मैं रहिहौं रे भैया। ये छोटे मंदिर बने हे, अब बड़े मंदिर एमा बनाना हे। हैं? थोड़ा साय साय जल्दी करवा। चलत हे गा, अच्छा भाई, हाँ। हाँ, अब राय राय चलत हे। हरिओम, हरिओम, थोड़ा जल्दी जल्दी करवाबे भाई। हरिओम, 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 हरिओम। गाँव वाले भैया मन, हाँ। अभी हमर मन का जो भी जग कराथन अउ कुछ करावत हन, जगह कम परत हे, कम परत हे, ओकर नाम से 1.5-2 एकड़ जमीन ला घेरवावत हंव। अउ ये गाँव वाले मन सहमत देहा, काबर जग होना हे, भागवत होना हे, जो भी चीज कार्यक्रम हे, ओकरे बीच में होना हे। तो एला ऐसे बाउंड्री टाइप के घेरा जाही ना, तो सबके मर्यादी चीज हो जाही दादा। हो जाही। हाँ, हाँ, सहमत हन, हाँ। सब कोई सहमत देहा भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ। भगवान के नाम में सहमत। हरिओम, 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 हरिओम। हरिओम, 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 हरिओम। कइसे बेटी? वो दिन के स्कूटी लाए हंव, वो कइसे टोट डारे ओला? कहाँ टूटे हे गा? अरे गिर गे हे, जम्मे एंड बेंड कर दे। कुछु नहीं होय, अभी वो चलत हे। हैं? कुछु नहीं होय, चलत हे अभी गा। ओकर ब्रेक स्रेक जम्मे कइसे कइसे हो गे हे? कुछु नहीं होय। गुरु महाराज। खुश रह, खुश रह, खुश रह। हमरो कति सेवा पानी करिहा कि अपने अपने ल देखिहा? होही ना, होही ना, होही ना। धीरे बानी होही। कब धीरे बानी अपन ला देखत हा? कतका उजर कर डाली देखत हा? ये ह का हे, अभी दू चार आठ दिन के थोड़ा हे, अब जमीन घेरे हन ना, घेरे हन ते थोड़कन बेचबो, खामुस खाब, सब होही। अरे ना गुरु महाराज, हाँ। एक आके कर मोरो बर छेक लेना। अरे छेकिहंव ना। कब? समय लगथे ना जी। का समय लगही गा? देख, मैं तोर सब पोल पट्टी ले जानथंव, मोला पैसा कौड़ी देबे कि नहीं देबे, मोला कब से घुमात हस? घूमे वाले बात नहीं हे, समझदारी से बात हे। कोई समझदारी नहीं चलय। हैं? नहीं चलय। मोला पैसा देबे कि नहीं 50,000? 50,000 कहत हस त पगली। हैं? 1 लाख रुपया देहूं तोला। सही बोलत हस ना? अरे बिल्कुल। फिर मैं कइसे विश्वास करूं? हैं? अरे मोर ऊपर विश्वास कर ना भाई। तोर असन ढोंगी के ऊपर? त अइसनहा कहिबे त बनही नहीं, कारबार बिगड़ जाही ना। त सब ला बेवकूफ बना सकत हस, त मोला नहीं बना सकबे? नहीं, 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 नहीं। तोला बेवकूफ नहीं बनांव। सही बना? हम बिल्कुल। ठीक हे, त ले जांव मैं। त सुनबे। काय? तैं हा मस्त बाई बरोबर रह। बाई बरोबर? या। तोरा त हो, कइसे रह? हाँ, त अइसने रहिबे। असली के बाई नो हों तोर मैं, नकली के बाई बने हों। नकली के बाई बने हस, तोला जान नहीं। लेकिन गाँव वाले मन सुनही त का कही? तभे तो कहत हंव, धीरे धीरे बोलत हंव, नहीं सुने कोनो। हाँ, आपसी बात ला आपसी रहे दे। हैं? हाँ। मैं हा, तैं 50,000 कहे हस। ए गा? 1 लाख रुपया देहूं। अरे सुनत हंव बेटी, सुन, सुन, सुनत हंव। आईफोन लेवात हे। आईफोन? दादा रे, अभी रहो ना बेटी। नहीं, आईफोन लेवा। ओकर बर लेबे त मोरो बर लेबे। अरे मैं तो लेहूं ना भाई, तुमन चिंता काबर करत हा? कम से कम 1 एकड़ बेचबो ना, 1 एकड़ बेच देबो। पैसे, पैसा त काय? अरे जतका कहिबे ततका देहूं तोला। मैं कुछु नहीं जानंव, मोर बर लेबे, मैं जात हंव। हाव, हाव, हाव। रहा तो सियान कर ले आन दे, मोर आइडिया हा काम करिस ते नहीं करिस पता चल जाही। रहा तो जान दे। हरिओम, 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 हरिओम। हरिओम, हरिओम। जय सिया राम। राम। जय सिया राम, जय सिया राम। अरे दादा रे, कइसे मोर दिमाग ह काम करिस ते नइ करिस गा? करिस, करिस, करिस। तभो ले छेकेस 1-2 एकड़ ला। हाँ, हाँ। अरे 3 एकड़ छेक देंव। 3 एकड़? हाँ। अउ निकालत हस ते नइ निकालत हस ओला? चलत हे। चलत हे? तब ते समझदार हस भाई। हाँ। अब महूँ ला तो मोर दिमाग काम करिस था, हाँ। तब महूँ ला तो कुछ जरूरत पड़थे ना, तब महूँ ल दे ना। मोर दिमाग बतावँव, हाँ। जब तोर अतना फायदा होत हे, अतना कन जमीन जायदाद ल ते छेक डले हस, हाँ। गाँव वाले कुछू तो नइ किहिस ना? हाँ, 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 हाँ। देख, कहाँ वो टेलर काम करत रहे, 2-4 रुपया कमात रहे, अब कतना करोड़पति लखपति आदमी बन गेस, है नी भाई? हाँ, त दे ना भाई, हाँ। महूँ ल तो लगथे, घूस दे लगथे ना भाई, पइसा कौड़ी दे ना गा, तभे त बनही। तो देहेच ल परही। अरे हाँ भाई, दे ना, दे ना भाई। देहेच ल परही। हाँ जी, हाँ, दे लगही भाई। तो ठीक हे, दत हँव भाई। हाँ, दे, दे, दे। अच्छा हाथ मार देस जी। अरे, 3 एकड़ घेरे, देख। अरे दादा रे। देख। ये 10,000 हे? अरे 50। 50,000। हाँ। ले जा भाई, ते बिल्कुल इही काम में लगे रह। बिल्कुल। अउ बीच बीच में आ जाहूँ। हाँ। अब मोरो तो थोड़ा इज्जत के, क्रेडिट के सवाल हे भाई। ले, त फिर मैं चलत हँव, आय। बिल्कुल ते राम राम में लगे रह। हाँ, हाँ। अउ जतना जमीन दिखथे ना, हाँ। सब ला हथियात जा अउ बेचत जा। ठीक हे? हरिओम, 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 हरिओम। अरे दादा रे, माँ कसम कतना बम दिखत हस पगली। ते फालतू झन अरे, मोर से। अरे सुन ना पगली, एला तो पहिली देख, ये का चीज हे? अरे पगली, ते मोर संग चल पगली, तोला नोट के गड्डी में सोना, चांदी, हीरा, मोती में पूरा, माँ कसम कितना बम पीस दिखत हस, मोला एकदम लालच आत रे पगली। ए, मैं वो पंडित के घर वाली हूँ। अरे नहीं रे, रे। ए, ए, ए। नहीं, का करथस? ये कोन हे? ये मोर बाई हे। अरे, ये तोर बाई हे? या, मैं पुजारी रखे हँव। नहीं, वो का होगे ना, मोर से थोड़ा भोरहा होगे। मालिक, भोरहा होगे। आज तारीख से इतना गलत काम झन करबे भाई। नहीं करों, नहीं करों, गलती होगे। हाँ। भोरहा। या? साले डोकरा ला देख, नहीं ओला सिखों। आज पइसा वाले होगे तहाने 18 साल के कन्या टूरी ल धर ले हे। माँ कसम भाई, कोई कुछ भी कहे यार, वो खास मोर होतिस ना, माँ कसम ओला रानी बना के रख लेतेंव। लेकिन डोकरा ला देख, कर ले बेटा, ऐश कर ले। रा, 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 डोकरा, आज नहीं तो कल वो ह मोर होही। आय, आय, अब मैं जब तोला बना सकथों, ते तोला बिगाड़ भी सकथों डोकरा। कतेक दिन ले ते ऐश करबे, ओला नहीं चले, देखत हूँ। हाँ मालिक, जय राम। जय राम, जय राम। अउ सुना गौंटिया। अउ चावल उवल कब खोलत हे गा? चावल काल देबो गा, हाँ। आज शाम तक गिर जही, ये दे सोसाइटी के सफाई उफाई हो गे हे। हाँ, चावल गिर गे हे। गिरही, अभी आतेच हे गाड़ी ह। अइसे? अभी गिरही, ओकरे ले गेट ला खोले हन ये दे। अब काल गांव ला पूरा बांटबो चावल का दे। हव ना। अउ रात तो ओ तोर बारी तीर म महाराज रहिस हे, हाँ। तेकर का हाल चाल हे कथंव गा? ओकर एक नंबर आदमी वो महाराज हे, पूजा पाठ म वो मगन रहिथे वो। बल्ले बल्ले होगे। कइसे, का चीज के खुशी जी, बल्ले बल्ले? वो जमीन ले हंव तेखर जी। काकर जमीन ला जी? महाराज के। वो तोर बारी तीर वाला? हव। का हुआ, जमीन बेचे हे? हव, मोला फायदा हे। ए, गय बर्बाद होगेन हमर, मैं जानत रहेंव साले चोर लफंगा बेईमान हे कहिके। ओला मंदिर बनाए बर हमर सरपंच अउ ओकर उप सरपंच ह देहे रहिस हे। बार बार कहे, मना करे हे, तभो मोर बात ला नहीं मानिस हे। मोला तो पक्का शक रहिस हे ओकर बर कि ए लुच्चा लफंगा हवय कहिके। जात हंव मैं सरपंच ला बताहां, जाते हैं घर अपन। हव, हव। हेलो, हाँ पुसाऊ। अरे सुन तो, सरपंच भैया, ए कोठार सफाई कर दे। छोड़ो नहीं, कहाँ है वो? ए, उप सरपंच कहाँ है? वही कोनो मेर का होगे? अरे वो महाराज ला जमीन दिए रहे ना, हाँ। एक एकड़ ला बेच दे हे वो। हाँ। पूरा बेच दे एक एकड़ ला। अभी वो जौनगुरु करा ले मैं बात होइस हे मोर। ये बात ह सच होही ना, उप सरपंच ला गड़िया देहूं मैं ह। अरे सच हे भैया, मोर बात ला कोई माने नहीं हे। उप सरपंच ला कहे बार बार, तहूं ला कहे, मोला तो फालतू समझथा तुमन। बात सही हे? सही हे, सही हे, पूरा सही हे। पूरा 100% सही हे बात ह। चल, पूरा मैं सुने देखबो, ओला छोड़े नहीं, अउ पहली तो ना वो पंडित लंग मिलते हैं। मिलथन, चल। चल।